सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से चैती नवरात्रा के पाठ शुरू। उन्हें चांद लौके से पवित्र रमजान महीना में बुध से पहिलका रोजा शुरू हो जाए। कोरोना के दोसरका लहर बेसी तेज और बेसी खतरनाक है। अपन देश में 24 घंटा में कुल 1.68 लाख नया मरीज भेटौलन। 904 आदमी के कोरोना से जान भी चल गए। अपन राज्य बिहार में 24 घंटा में 2999 मरीज भेटैलन है। ममता बनर्जी के चुनाव प्रचार करे पर चुनाव आयोग 24 घंटा लेल रोक लगा देलक। सीबीआई कल महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री देशमुख से पूछताछ कर सका है। बिहार में सिपाही बहाली में 11,838 अभ्यर्थी सफल घोषित कैल गेलन है। कोरोना महामारी के बीचे महाकुंभ में 31 लाख लोग लगौलन डुबकी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एगो चुनावी सभा में कहलका कि दीदी के पारी खत्म होवे वाला है। वो साथे साथे ये भी कहलन कि दीदी नंदीग्राम से चुनाव हार रहलन है। बिहार में 15 लाख श्रमिक के आयुष्मान योजना से जोड़ल गेल है। सेंटेक्स में 1708 अंक के बड़गर गिरावट होवे से निवेशक सभे गवौलन 8.77 लाख करोड़। उन्हें सोना चांदी भी सस्तायल है। ईरान में परमाणु केंद्र पर हमला के पाछे इजराइल के हाथ है। इजराइल से ईरान ले सके है बदला। मंगल ग्रह के नया तस्वीर भेजल गेलक है, जेकरा में सतह पर लौक रहल है बर्फ वाला इलाका। एलएसी भी चीन तैनात करलक है मिसाइल। ला सॉफ्रियर ज्वालामुखी में हो रहा है लगतरिये विस्फोट। हजारों लोग बेघर हो गए। ऑस्ट्रेलिया में सेरोजा चक्रवात से भारी नुकसान होल है। बिना मास्क के दुकानदार जे गया जी में भेटैलन तब उनकर दुकान के शटर 7 दिन ला गिरा देवल जाए। जेपीएन अस्पताल में कोरोना वैक्सीन एकाएक खत्म हो गई। लाइन में लगल लोग के बेरंग घर लौटे पड़ल। सिमवारा गांव के खरिहान में आग लगे से 20,000 नेवारी और 70 बोझा गेहूं जर के खाक हो गलक। उन्हें इमामगंज के कनौदा में वीरेंद्र प्रसाद के घर में आग लगे से पूरा सामान जर के खाक हो गलक। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में पंजाब किंग्स राजस्थान रॉयल्स के 4 रन से हरौलक। उन्हें राजस्थान रॉयल के कप्तान संजू सैमसन ठोकलन शतक। अर्जेंटीना के हरा के भारतीय हॉकी टीम प्रो लीग में चौथा स्थान पर पहुंच गलक। राष्ट्रीय महिला मुक्केबाजी शिविर में 2 महिला कोच कोरोना पॉजिटिव पावल गलन है। सलम इलाका में रहे वाला राजीव बनौलन बाइक राइडिंग में रिकॉर्ड 12 घंटा में 720 किलोमीटर बाइक चलौलन। उन्हें टेस्ट मैच खेले लेल बांग्लादेश के टीम श्रीलंका पहुंच गया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में बदलाव आ रहा है। आसमान में बदल रहा है, गर्मी के पारा चढ़ रहा है। मौसम के बदलाव से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। उम्र जे 45 बछर हो गए तो जरूर कोरोना के वैक्सीन लगाथिन। एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।